तोए तालिब गौसल आज़म वाले शल कदी न होवन मांदे हू, जंहिंदे अंदर इश्क दी रती सदा रहन कुरलांदे हू, जहनू इस शौक मिलन दा होवे ले खुशियां नित आंदे हू, दुहें जहान नसीब तिन्हां दे बाहू, जेड़े ज़ात इसम ज़ात कमांदे हू। तर्जुमो खुदा करे त हज़रत सैयदना गौस आज़म जा तालिब कदें भी परेशान हाल न थियनि, जन अंदर में रती बराबर भी इश्क आहे त उहे हमेशा आहूं ऐं फरियादूं कंदा रहनि था। जन खे महबूब हक़ीक़ी सां मिलण जो शौक़ु आहे से हमेशा ग़म ऐं ऊंदाहीअ खे बि बर्दाश्त करे ख़ुशीअ सां मारिफत जे रस्ते ते गामज़न आहिनि। ऐं बाहू ॿिन्ही जहाननि जी राहत उन्हनि खे नसीब आहे जेके इस्म अल्लाह जो ज़िक्र कमाइनि। सुभान तोए तालिब बण के तालिब होवी उसी नू पया गावी हूँ, सच्चा लड़ हादी दा फड़के वो तू हो जावी हूँ, कलमे दा तू जिक्र कमावी कलमे नाल नहावी हूँ। अल्लाह तेनू पाक करे से बाहू जे ज़ाती इस्म कमावे हूँ। तर्जुमो ऐ तालिब तू सही माना में तालिब थी वन ऐं तालिब बणिजी हिन मुर्शिद कामिल जा गीत ॻाईंदो रह। कामिल हादीअ जो दामन झल ऐं पोइ तूं ख़ुदि हादी बणिजी वेंदे। कलमे जो ज़िक्र कमाए ऐं कलमे तैयब सां ख़ुदि खे ग़ुस्ल ॾेई पाक ऐं साफ़ कर। ऐं बाहू जेकॾहिं तूं इस्म अल्लाह जो ज़िक्र कमाईंदे त अल्लाह ताला तोखे पाक ऐं साफ़ बनाए छॾींदो।